कुल स्वामिनी, जगज्जननी जगदंबा भवानी, गोरूर कैवारी, जेरे नामेम आवडी शक्ती छ। आज ए भारत देशेरे 12 कोटी समाजेरो भगवान श्री श्री सेवालाल महाराजेरे आशीर्वादेती आज सेवालाल महाराजेरो वंश परंपरा गादी चलावाळो सेरे बोलता चालता भगवान, सेरे रोमे रोमेम, सेरे घटे घटेम वास करेवाळो महायोगी धर्मगुरु श्री श्री डॉक्टर रामराव बापूरे आशीर्वादेती आज ए भायागडे भगवानेरो, मर्यामारो, सेवा भायारो जत्रा उत्सव, रामराव बापूरो जत्रा उत्सवे सारू आपण से भारत देशेरे गोर भाई ए जत्रा महोत्सवेम सहभागी छा। आज आपणेन ए जत्रारो एक योगदान दे सारू एक जहीराबाद जिल्हारो एमपी साहेब, बीबी पाटील साहेब, माजी मंत्री, ए से व्यासपीठे पर सेच माजी मंत्री अंजनया साहेब, माजी एमएलए रवींद्रजी साहेब, डॉक्टर रामलू साहेब, से समाजे से प्रतिष्ठान लोक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, जे काही से आज ये जत्रा उत्सवेम जे आये छ आणि से हमार समाजेर से नायक कारभारी, हमार मथुरा समाजेर से नायक कारभारी ये कार्यक्रमेम, ये जत्रा उत्सवेम सहभागी छा, बडे भाग्यवान छा हम। आज हमारो ई जत्रा भगवान रामराव बापूरे आदेशेर पालन करेवाळो सरेरो एक प्रेमी भक्त हमारो बदु नायक आज 17 वर्षेती बापू खाली जत्रारो उन एक रूपरेषा दिनो तो ते आवडी भली ती करनाको छ, तो घणो धन्यवाद छ बदु नायकेन। भगवानेरो जो बोल छ, ऊ से सत्य छ, ओरे सत्यरे बोलेम चाले सारू आज हमारो बदु नायक कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड, सोबत आईने छ धाम, हंसा भजो सेवारो नाम र। कोडी कोडी माया जोडी, सोबत काही आईनी। माता पिता बंधु नार, कोई आईनी काम, हंसा भजलो हरिरो नाम। सोबत काही आईनी, ये सतधर्मेती चालू लागच, सतेरो जरूर विजय छ। भगवान जे सत्यम जे काही लखच, आपको समझते नहीं, हमारी गोरमाटी भाषा है, सब ये जनरल है। मैं यही भगवान से प्रार्थना करता हूँ, आज बड़े बड़े ऋषि मुनि साधु संत, बहुत से संत चले गए, लेकिन हमारे एक समाज में एक सेवादास महाराज आए तो हमारा बंजारा समाज केशुला नहीं मुर्रो छे, केशुला नहीं। ओर सारू भगवानेन तम सतधर्मेती रो, सतेर जरूर विजय छ। भगवान जे संचितेम वात लखच, ऊ कनाई चुकेनी। भगवानेर पेन वेगळीच छ। ब्रह्म देवता हुकुम चलायो, छठी मातान कन बलायो, संचित क्रिया कर्म लखायो। काई कर्म लखो रे भगवान, सेरे कर्मेम काई छ, सेरो जन्म सारखोच छ, 9 महिना 9 दनेरो जन्म छ। आपणे माहितीच खासदार का वेगो, आमदार का वेगो, इंजिनियर का वेगो, तो ओर कार्य आछो छ, ओर कर्तव्य आछो छ, ओर बापेर शिक्षण आछो छ, ओर माता पिता बंधु नार कोई आईनी काम। ओ सारू भगवानेर प्रार्थना करो, माता पिता खरो देव छ, तमे हो माता, तमे हो पिता, तमे हो बंधु सखा, तमे हो विद्या दैनुमा, तमे हो सर्वेसी मामदेव देवता। भगवानेर देव छ, देणगी छ, भगवानेर देणगी कनाई खुटेनी। तम से आज आवडा आपे माई भगवान रामराव बापू सेरमा बोलता चालता चलोगो, पण शेवटी काई छ, ओरो कीर्ती अमर छ, ओर कार्य अमर छ, कीर्ती जरूर रिजाव छ। संतेर महिमा घण मोठ छ। आज जगेम देखरे छा, ब्रह्मा रुद्रा इंद्र डगरगे, आपणी काई जिनगानी, काया घरेम नास वेरो छ, का करीची अभिमानी। ब्रह्मा सरीक लोक चलेगे, इंद्र सरीक लोक चलेगे, आपण काई जिंदगानी छ। आ जाओ, ऊपर आ जाओ, रेड्डी साहब, ऊपर आ जाओ। काई छ आपण, ओर सारू भगवानेरो महिमा घणमोट छ। आज सेवालाल महाराजेन 250 ते 275 वर्ष वेगे। आज कर्नाटक स्टेटेम जन्म लीधो। सुरगुंडन कोप्पा, होन्नाळी तालुका, शिवमोगा जिल्ला, मैसूर प्रांतेम जन्म लेताणी आज सारी भारत देशेन भ्रमण करताणी गौ चाळेर व्यापार कीधो, गौ मातार सेवा कीधो, धर्मेरो झेंडा उभारो। सत धर्मेती चालो, सेवा भायारो झेंडा छ, सेवा भायारे झेंडा हेट से रो, कोई वातेर तमेन कमी पडेवाळो छेई। धोळी लगेरी शीतळ छाया, बेटो सेवा भाया, उभी दनिया अर्ज करच, नेम बोल भाया, तरवालेर गंज पडेच, बोल मर्यामा माया, सेवा भाया, यूं कर बोल लढाई न जाया। जना जना मारे समाजे पर संकट आय, भाटा लिए तो बाण वे जाय, लकड़ी लिए तो तरवाल वे जाय, खाई नाके जे ढेर पड जाय। कोई भगवानेर बोल छ। आज सेवा भायान तो आपण काई देखे कोनी। आज सेवा भायारो वंश परंपरा गादी चलायवाळो आज रामराव बापू, आज 350, 375, ए निजामाबाद जिल्ला माई, ए संगारेड्डी जिल्ला माई, सारी देशे माई मर्यामारो, सेवा भायारो एक भव्य मंदिर बनाय छ। कवडी शक्ती छ, काई दिय रे भगवान, भगवान दिय, असो दिय, खातू खुटेनी। भगवानेर बोल छ। ओरे सारू आज हमारो एमपी साहेब आता 5 लाख रुपया दिनो छ, हमारो माजी मिनिस्टर साहेब भी आता ए गंधारी मंडलेन भी 50,000 रुपया देणगी दिनो छ। तो काईतरी ओनेर पुण्य विय। जना आज सेवालाल महाराजेरे, रामराव बापूरे पदरे मा आताणी, आज कुसे तरी रूपेती आताणी, आज ओनेरे साक्षाम भगवानेरो भोग भंडारो होच। बडे भाग्यवान छा, भाग्य सही काई रेनी, भाग्य ई सेती मोटो चीज छ। ईज भगवाने मन प्रार्थना करेर छ की बापू आज आपणे मा छेई छा, कर हनु बाळगेर छेई छा, भगवान छ, भगवान आपणे रोमे रोमेम छ, भगवान आपणे घटे घटेम छ, भगवान आपणे शक्तीम वास कररो छ। पण आंकी वेताणी आंधे वेरे छा, कान वेताणी बेरे वेरे छा, मनक्या वेताणी पशु बणरे छा, पशु बणेर घरे छेई छा। सत्येर रो, सत्य जरूर आडळ आवच। आजेरे ई कार्यक्रम छ, बडे भाग्यवान छा, आपण सेवेन महाप्रसादेर कार्यक्रमे उपस्थित छा। से हमार इतर समाजेर भी हमार से रेड्डी लोक भी से समाजेम आमेले छ, पटल्या लोक भी आमेले छ, गोर भाई से आमेले छ, महाप्रसाद छ, भोग भंडारो प्रसाद खाओ। आजेरो प्रसाद ई बापूरो वचनेरो प्रसाद छ। आज जर ई प्रसाद खादे तो 12 महिना तम खातू रेवाळ छो, काई कमी रेवाळो छेई छा। बरेच वेळ हेगो छ, आज भगवानेर वस्तेम छा, भगवानेर बोली अमर छ, सेवा भायार कार्येम चालो, रामराव बापूर कार्येम चालो। आज ई जत्रा उत्सवेरो 3 दनेरो धूम धमाकेती वाजावेती होच छ। ए से समाजेर लोक आज उपस्थित छा, बडे भाग्यवान छा, सेर साक्षाम भोग लागो छ। आज मा भगवानेन, सेवा भायान, मर्यामान, रामराव बापून विनंती अर्जी करताणी, भगवान हम चुक जाया, पण तम न चुकणो। हम काळे मातेर मनक्या छा, बार बार गुना हमने माफ करणो, पण हमारो झेंडा जरूर उजरका रेणो। ईज भगवानेन प्रार्थना करताणी मा तमेन सेन आ तमे जत्रामा हजर छो करन सेवा भायान, मर्यामान, रामराव बापून अर्जी करताणी ईज मा तमेन आशीर्वाद दूचू। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू। पोहरा देवीर मंदिर आपणे लोक्या नायक को, हमारे एमपी साहेब को, एमएलए साहेब को, आज घणो मोटो प्रोजेक्ट छ, उतर 6 कोटीरो काम छ। आतेरो आलागड्डाती भाटा लेजाताणी बापू स्वतः ओरे जीवेती 3 कोटी रुपया ओन देमेलो छ, बाकीर पिसा उसे आपणे पर हिस्सो पडेवाळो छ। कालेन आपण देखे राम मंदिरे सारू जे काई कवडा संकल्प कीदे भारत देशेर से हिंदू समाज, ओच तरीकाती मन बंजारा समाजेन सेन आव्हान छ, पिसा केनी दे छेई छा, अकाउंट खोले हम, वो अकाउंट जर सत्य रिय, तो जो तम एक एक रुपया घाल्यो, तो भगवानेरो, सेवा भायारो, मर्यामारो, रामराव बापूरो देवळ, सोने सरीको देवळ वेजाय, ईज मा तमेन सेन प्रार्थना करू छू। వారి విన్నపాన్ని మన్నించి వచ్చి మీ అందరి ఆశీర్వాదము, మీ మంచి అమూల్య సందేశం ఇచ్చిన.